राम, जय भोजपुरी, नमन बा भोजपुरिया माटी के आ नमन बा माई भारती के। तो इतनी बड़ा बाबा गोपालपुरिया न एगो बहुते चुलबुल भोजपुरिया खिस्सा, भोजपुरिया लोक कथा लेकर प्रस्तुत भइल बाने। ई कथा न अपन जन भोजपुरिया समाज बा ओकर बुद्धि की आईना बा, दर्पण बा, शीशा बा। तो ई बहुत पहले के बात है। और ई जौन कथा खिस्सा कहानी बा ई तो समझी कि पुरखा पुरनियों के समय से आदमी सुनत चलत चली आवता। तो अब देर न करत न हम ई खिस्सा पावतनी। ई खिस्सा सुनी काफ़ी आनंद आई। रउआ सबके रउआ अपनी बच्चों के सुना सकेनी। तो खिस्सा के जो शीर्षक बा न, टाइटिल बा, उ ई बा कि चाउर बन गल धान। खिस्सा है ई बहुत पुरान। तो चाउर बन गल धान मतलब कहले के ई मतलब बा कि बहुत पहले न खेतन में धान नहीं उपजे, सीधे चाउरे उपजे। तो ई कहानी बतावत या कि जो पहले चाउर उपजे उ कौने ना धान उपजे लागल आ फिर धान के लोग कूट के उनमें से चाउर निकाले लागल। ऊपर आधारित बा ई खिस्सा। तब सुनी। रउआ तो जानते बानी कि बहुत पहले का बहुत समय से जौन पंडित जी लोग होखे लोग न उ अनुष्ठान में पूजा पाठ में खाए पिए खातिर कोस कोस कितने कोस चल जाओ लोग खाए पिए। तो हम जानते नहीं कि 4-5 कोस गए लोग एक जगह आयल बोला हत वो लोग के निमंत्रण रहे, न्योता रहे भोजन के। तो पंडित जी लोग गए लोग साजी खान दबा के खाना भोजन कई लोग हुआ। भोजन कैले के बाद वो लोग वहाँ से चलल लोग न। तो रास्ता में न जो सेक्टर डाँड़ पकड़ के आवत रहे लोग, वो डाँड़ की दोनों ओर चाउर खूब लहलहाइल रहे। चाउर के खेती माने चाउर खूब लहलहाइल रहे। अब देखिए संजोग वही बेरा शंकर आ पार्वती घूमे निकल रहे लोग कलयुग में मृत्युलोक में। तो वो अपन रास्ता ध के बसा बैल पे ध के आजाद रहे लोग। तो का भइल जो पंडित जी लोग रहे लोग ना ब्राह्मण देव लोग एमे से फटाक का कर लोग कि अगल बगल में जौन चाउर के खेत रहे ना लहलहात रहे चाउर, गए लोग आ शुरू के फाँके लागल लोग चाउर। शंकर भगवान तो कुछ नहीं कहे, लेकिन माई पार्वती के तनी अजीब लगल। कहल कि रहता नहीं पंडित लोग अबे दबा के खा के आ भोजन ग्रहण करके आवता लोग। अब फिर वही देखिए चाउर के सत्यानाश करता लोग बेचारा गरीब किसान के। तो शंकर भगवान करे तू मेहरा गुजर तू याद न तू चल अपन रास्ता हमने जो काम कर दिया बन के निकल जाइए। अभी जौल बुझा तो उन कह लो हमने क्या करल जाओ क्या। नहीं कुछ तो करें पड़ी महाराज, नहीं तो बर्बाद कर दिलो। जाता नहीं कितना चाउर खाना खेले की बाद भोजन कैले की बाद भर पेट भोजन कैले वाला तो चाउर फाँकता लोग। तो कुछ तो करे पड़ी। तो भगवान शंकर करें तो बताऊँ क्या करी। तो कहली कुछ ऐसा करी कि जो चाउर भान है पर छिलका आ जाओ ताकि लोग खा नहीं पाई लोग। और भगवान माँ पार्वती के बात मानत कही जाने एवं मस्तु। तब से कहल जाला कि चाउर के ऊपर छिलका आ गए धान उपजे लागल, धान उगे लागल खेतन में, चाउर नहीं। तो ये मैंने पंडियों जी लोग के कौन काज रहे भोजन दबा के कह के आयल ही रहे लोग। अब वो चाउर शुरू के खैले बिना कौन काज रहे। एक चीज़ देखी आज भी गाँव में कुछ लोग चाउर फाँकी लेला ना फाँके चाहिए। कहीं कहल जाला ना कि दरिद्रता के इंसानी है चाउर फाँकल, कच्चा चाउर तो ना फाँके के चाहिए। हाँ प्रसाद के रूप में बात चाहवल बा तो बिल्कुल ग्रहण करे के चाहिए। तो यही के संगे हम अपनी जौन भोजपुरिया कथा बा कहानी बा खिस्सा बा एक ही विराम करता नहीं। अपनी बताई कि ये खिस्सा भोजपुरिया खिस्सा कहानी की बात विचार बतकही रहुआ किसन लागता बताई। ये क्रम जारी रही महाराज। बहुत कुछ बा भोजपुरी में, भोजपुरिया समाज में, भोजपुरिया संस्कृति में सुनावे लायक, सुने लायक। मनोरंजन तो बतल ही बा, रोचक बा, लेकिन संगे संगे शिक्षाप्रद भी बा। बहुत कुछ सिखा जाला, जीवन के रंग ढंग बता जाला ये कुल किस्सा कहानी। तो एक ही संगे हम अपनी वाणी के विराम देता नहीं और नमस्कार करता नहीं। एक बार प्रेम से बोली जय माई बाका, जय भोजपुरिया समाज, नमन भोजपुरिया माटी के और नमन बा माई भारती के। जय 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 जय।